इसा के बुरा कर राख्या सै? सबके बाळक आंगण में खेलदे दिखैं, मेरा घर सूना हो गया। भगवान नै एक दिया था, वो भी कोनी छोड़्या। कौण से जन्म का बदला काढ़ना भगवान, कौण से जन्म का? के तै ना ही देंदा। मंजू, तू बावली हो रही है? हाँ, मैं बावली हो रही हूँ। जिस माँ का बाळक उसके हाथां में दम तोड़ दे, तो के जीणा उस माँ का? किमे जीणा नहीं। मंजू, बात तो सही सै, लेकिन एक बात और भी सोची के, वो किस बाप को भी तो, आज उस बाप पे भी के बीत रही है, या सोची कदे? अनुमान लगायो, बावली ना बणै, सोच, डाट अपने आप नै, मेरे कानी भी तो देख। के करूं दुस्याणा, यो भीतरला तो ना डटदा। स्याणी, भीतरलो किसे को कोनी डटै, लेकिन इस भगवान के आगै किसे को जोर कोनी। बेरो कोनी इस भगवान नै किस जन्म को बदलो लियो है, इसा अपणा के खोटा करया है। आज के दिन धन दौलत कोई कमी कोनी। के काम आई वा, किमे भी काम कोनी आवै। या मैं सोचण लाग रह्या हूँ। किसे को के करूँ मैं, के बणैगो? इसनै कोई आज बरतणियो कोनी। अर सबर कर ले, न्यू हो जा तो अक और हो जांगे। वा चीज भी तो कोनी, डॉक्टर साहब नाट गए। यांके बाळक कोनी होवै। एक न्यू कह्या करैं, उम्मीद तो दुनिया टिकी है। एक उम्मीद के भरोसे पूरी जिंदगी जी ले माणस। उम्मीद खत्म हो जा तो क्यूकर जीवै? चुप हो जा मंजू। एक बार उठाऊंगी। इस दुनियादारी देखी जणो है। ये जी है नहीं जी। वो तागो कोनी कि इसनै तोड़ दे। यो भी लिकड़ैगो ना, जिद्दे लिकड़ैगो। भगवान तै या प्रार्थना करै, हे भगवान, हमनै भी ठा ले। लेकिन करां के, ये फोड़ा दे रखे हैं। स्याणी, ये भुगतना पड़ेगा। जिसनै दुख हो ना, उसनै यो भगवान भी ना ठावै। धोळी चोट पर चोट मारै यो भी। बस मंजू, बस। एक बात बताऊं के तन्नै? भगवान नै कर दी, वा कर दी। अपणा कोई जोर कोनी, अपणे घर कोई इलाज भी कोनी। लेकिन एक बात कहूँ, ये जो भाई का टाबर है ना, ये भी अपणा ही है। उन्नै कदे अपणे साथ दगो कोनी कर्यो। गाळ में जाऊं ना, दोनों छोरा, "चाचा आजा, चाचा चाय पी ले।" आज उन्नै बेरो कि चाचा पै के बीत रही है। आज वे भी है ना, इतनो लाड, इतनी देखभाल करै मेरी। चाची को के कहना है, इतनो समझावै, वे भी अपणा ही है। देख स्याणा, कदे वो पराए ना समझे, अपणे समझे हैं। फिर जो अपणे खुद का हुआ है, उसकी तो अलग ही बात हुआ है। बस मंजू, बस चुप हो जा। इस टूंटी के बेरा नी के आग लागी रे, इतनी बर कह दिया पाणी चढ़वा दे ऊपर। क्या छो में हो रही है? छो में साची हो रही हूँ, हाथ धोणे थे, पाणी ताई आंदा कोनी इसमें, देखिए। पाणी तो एक आधी को काकी धोरै चली जा, तन्नै बेरा सै, एकली दुखी होई रहवै, टेंशन होई रहवै है। अच्छा, टेंशन उसे कल्ली का है, म्हारा कोई टेंशन कोनी के? वा तो साबत दिन न्यू चाहवै, उसकी जड़ में बैठी रहूं। फेर तेरी माँ रांड भी टिकण दे, साबत दिन घर का धंधा फूकणा पड़ै। आज तै तन्नै मेरी माँ तै किमे कह दी है, आज पाछै कह मत दिए, तेरी सासू है वा। के बात, तेरी माँ नै कहूं जब बुरा लागै, अर वा किमे किमे कहे जावै जद कोनी बोलदा तू? इस जुबान नै बंद राख्या कर, काम में ध्यान दे ले, ठीक सै? क्यों, और कौण करके जावै काम? मैं करती होगी सारा, हैं? एक तो तेरे चाचा चाची का छापा हो गया, साबत दिन उनके आगे पीछे हांडे जाओ, क्यों? नौकरानी हूँ मैं इस घर की? नौकरानी वाली कौन सी बात आ गई? मैं तो एक दो बजा के बैठ्या करूं धोरै। हाँ, हाँ, घणी बेली नी हूँ मैं। तेरी माँ धोरै बैठ जूं, तेरी चाची धोरै बैठ जूं, फालतू समझ राखी है। मैं न्यू कहूं भरी भराई मत हांडै, काम कर ले। काम कर ले, आ जोर से सुणा दे। जाणो कोई इस घर में मेरी कोई इज्जत ए ना हो। क्यां खातर ल्याया था ब्याह के नै? ब्याह के ल्याया था, फिर सिर पर नाचेगी? घर का काम तो करणा पड़ेगा और मिल के भी रहणा पड़ेगा घर में सब तै। मैं तो घणी ए मिलजुल के रहूं, फेर थारे समझ में कोनी आंदी। अर आगे तै नी तेरी माँ नै समझा दिए, मेरे गेला बकवास नहीं कर देगी। अर मेरी मर्जी, मैं तेरे चाचा चाची धोरै जाऊं या ना जाऊं, इतना टाइम कोनी मेरे धोरै। तेरी मर्जी सै, पर यो घर भी संभालना तन्नै ही है। हे भगवान, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी मेरी बात? क्यों उनके पीछे पड़ रहा है तू? के लेणा देणा रह गया उनके गेला अपणा? नू देख उनके गेला बण के रही है, एक औलाद थी, वा ए राम नै ठा ली। फेर हम भी उसकी औलाद हो गए, जे समझदा हो तो। जब तक चली जा री कदी बे। तू ए चले जा, तू भी लागदा होगा किमे। मन्नै टाइम लागै सै, तन्नै बेरा रह्या, कदे खेत में, कदे ड्यूटी पे। ठीक सै तो, जे तू इतनी ए कहवै नी, तो चली जाया करूंगी। फेर आगे तै मन्नै सुणाण की जरूरत कोनी। जद भी टाइम लिकड़ैगा, जद ए जाऊंगी। न्यू थोड़ी है, ऑर्डर दिया अर चल पड़ी मैं। ऑर्डर की बात ना, अपने आप चली जा, रोटी लिया घाल के नै। ठीक सै तो। बेटा रै, तेरी याद आवै सै, कित चला गया तू? अपणी माँ नै छोड़ के कित गया तू? आ जा बेटा, तेरी माँ बुलावै तन्नै। आ जा बेटा, मैं क्यूकर रहूंगी तेरे बिना? मंजू। हाँ भाई। अरे सारे घर में देख्या, आड़े बैठी रोण लाग रही है। भाई। समझे कोनी बेबे तू भी। के करूं भाई, रोण तै सिवाए और किमे काम भी तो कोनी रहा मेरे धोरै। समझती क्यां तै कोनी मेरी बेबे, इतने दिन का था अपणा वो। भूल जा, भूलण में भलाई है। अरे भाई, मैं क्यूकर भूल जाऊं उसनै? मन्नै पाल्या पोस्या, 10-11 साल में ब्याहण जोगा हो जा, तू भात भरण आवै, पाटड़े चढ़ै अर मैं आरता करूं। अरे मैं के करूं भाई? हाय बेबे, मेरे के 70 भाणजे हैं, एक भाणजा है मेरे। मैं भी सपने ल्यूं था कि भात भरूंगा, के के सपने थे मेरे, मेरे भाणजे खातर इसा मैं पैंट कोट लेके आऊंगा, पर के करूं, सारे सपने रुळ गए मेरे तो। भाई, मैं पूरी कोशिश करूं उसनै भूलण की, फिर के करूं, पेट की आग है, कोनी भूल्या जांदा मेरे पै, कोनी भूल्या जावै। मेरी लाडो, इन आँखां नै फुड़वा लेगी, कोई टूक देणिया कोनी आड़े, सब मतलबी हैं। समझ जा बेबे, मैं भी ना चाहंदा क्यूकर भूलां उन्नै, इन हाथां में खिला राख्या है वो, पर इसे में भलाई है अपणी, मान ले बेबे बात। भाई, मान रही हूँ, इस भगवान कै आगै किसे का जोर कोनी, जिस तरह यो चलावैगा नै, उस तरह ही रहणा पड़ेगा। हाँ, जब रोया तो वो आ जांदा बावली। तो इब तो पहलां ल्याण दे उसनै। तू के सोचै, म्हारै याद कोनी आंदा? ये दिन रात हम भी घुट घुट के रोवां हां, पर के करां, मजबूर हां। चल भाई, तन्नै चा पाणी प्या द्यूं। बेबे, या ही चा पाणी है, तू खुश रहा कर। भाई, मैं तो खुश ही हूँ। अर देख, ये मेरे जेठ आळे बाळक सैं ना, ये भी घणे आच्छे हैं। सारा दिन पाँ चक्कर रहवै इनका, आगै पाछै हांडी जा सैं, के मेरी चाची नै कोई दुख ना हो। फिर के करूं, बुलाया ही नहीं जांदा मेरे पै। रहगी ना बावली की बावली, तेरे में दिमाग कोनी, पत्थर पड़ रहा तेरे दिमाग पे। भाई, क्यां तरै? ये आजकल सगे अपणे ना होंदे, ये तो जेठ देवर के हैं, ये हो जाएंगे सगे। सब इस माया नै उसण चाहवैं हैं, सब किल्ले म्हारै हो जा, जमीन म्हारै नाम हो जा। समझै कोनी के तू? इनके इरादे नै समझूं सूं मैं, भाई हूँ तेरा, तेरा बुरा ना चाहंदा मैं। अरे भाई, इसा लागै तो कोनी इनतै कि ये अपणा मेरी धन दौलत नै लूटणा चाहवैं हैं। तो पहलां ना आई तेरे धोरै? अरे पहलां भी तो थी, काका अर काकी दोनों आड़े थे, जब अपणा भाई जीवै था, जब कदे आए तेरे धोरै, हैं? सुख के तन्नै न्यू बूझण आए, काकी तन्नै के हम रोटी खाई है, हैं? कोई दुख तकलीफ है, किमे बाहर भीतर का कोई काम है, कदे पहलां आए के? सिरी आंगली पर इन्हें के कहूँ मैं इनके बारे में? भाई, बात तो तेरी सही है। इन्नै न्यू लागण लाग्या ना कि इनकी धन माया का कोई वाली वारस ना रह्या, जिदे ये पाँ चक्कर बांध रहे हैं। आज का टाइम में ना 5 किल्ले थोड़े ना होंदे, 5 किल्ले के मालिक हो थाम। भाई, वो तेरा जीजा तो उन्नै सगे मान्नै है। जीजा में दिमाग हो तो मैं क्यां नै आड़ै आऊं? भाई, तन्नै ठीक करा, मेरी आँख खोल दी। अर ये बात तेरे जीजे नै समझाइए, वो तो न्यू कहै, कोई बात कोनी, अपणा और ना होंगे तो किमे बात ना, ये अपणे हैं, इन्नै गोद ले लेंगे। तू समझा, वो बटेऊ तै कहंदा मैं अच्छा कोनी लागता, तड़कै नै वो न्यू सोचेगा यो लोभ कर रहा है, पर मन्नै लोभ ना क्यां का, अर इब थाम बुड्ढे कोनी हो रहे, हैं? आजकल तो 50-50 साल के भी बालक होवे हैं। भाई, होवे हैं। फिर मन्नै डॉक्टर जमा नाट लिए कि आगे माँ कोनी बन सकै। तो तेरे ना होंदे तो बेबे कोए ना, तेरे भाई के भी दो हैं, एक तू राख लिए बेबे। और एक बात बताऊं बेबे, एक पेट के जाए हां आपां दोनूं, अपणी भाण गेली कोई दगा ना करूं, एक नै राख तू आड़ै। बात तो सही कहे भाई। और अपणी भाण भाइयां किसनै बांटे है? कम से कम, हाँ भाई, अपणा खून है, छाती कै ला के राखिए। अरे और भाई, कदे भी उफ भी ना करूं बेबे, तो यो मेरा है ना, तेरे ही है वह। भाई, तेरा यो स्यान मैं किस तरह तारूंगी? किसे ढाल भी ना उतरे। भाण भाइयां का स्यान होया करे के? बावली है तू। अरे भाई, अपणी गोद में तै काढ के अपणी भाण की गोद में घालैगा। तो बेबे, हद की छाती है तेरी। तेरा दुख मेरा दुख सै, आपां अलग थोड़ी सां। इसा भाई भगवान सब नै देओ, मेरा भाई बरगा। भाई, मन्नै कोई अच्छे कर्म करे थे जो तू मेरा भाई बण्या है। बस बेबे, मैं तो न्यू चाहूँ अपणी भाण का दुख बटा लूं। और के है? और रोया ना कर तू। आजा भाई। लाडो, चल। आज चा प्याऊंगी तन्नै। हे भगवान। घर कां तो तू जमा ए ध्यान कोनी राखे। के बात? बहू परला बगड़ ताईं बोलदी सुणै सै कि मैं इन्नै समझा कोनी सकै। स्याणा, के करूं? मेरे तो जितने बाणे बाजैं ना, वो सारे बजा लिए, सुथरी ढाल समझा दी, पर या एक कान तै सुणै है, दूसरे तै काढ दे है। अपणी औलाद में कमी है। हाँ, बात तो या गोडा तोड़ के गेर दे। तम थे, जिब मैं आई ब्याह के इस घर में, कदे सुणी थी के ऊंची आवाज में बात करदे आणी, नू देख लेंदी ना कि भाई हाँ, उड़ै माँ अर बाबू बैठे हैं, तो नू टप्या करदे, उड़ै तै तो बस नू लगा ले, जाणै इनमें जान सै के नहीं। शर्म आळा नू सोचै शर्म तै डरै, बेशर्म नू सोचै तेरे तै डरै, या बहू नू सोचै जाण तेरे तै डरै सै। या ही बात बण रही है, और किम्मे कोन्या। असल में कमी तो सै इनके माँ बाप की, संस्कारां की, जो संस्कार ना दे राखे ढंग ताईं। राकेश। आ जाओ, आ जाओ, बीच में बैठ। क्या हो गया राकेश? भाभी, इस बात पे क्यों हो? सारी हाण नै एक ही बात पकड़ के ना बैठां नै, जो होणा था, जो होणी नै मंजूर थी, वो हो लिया। इब नू रहवैगा तो नू बता, उसका घर नै बैठी कौन ध्यान रखेगा? हाँ राकेश, मालिक आगे अपणा हाथ अड़ै सै के, तू बता दे। मेरे तो एक बात समझ में कोनी आई, हम इस भगवान को के बुरू करूं तो? बेटा। अरे मत किस्सा गाड़ी किस्सा लेना है। भाभी, मैं मेरे हाथ तै किसे को बुरो कोनी करियो। बुरो कोनी। अरे तो भगवान मेरे देख के दिन दिखा दिया। तो हम के नू कहवां सां तन्नै के किमे बुरा करया? कोई बात नहीं। नू सोच ले ना, वो अपणा थो ही कोन्या। ये बालक भी तेरा ए सै। हाँ भाई। मैं तो भाई का छोटो नाम और करवा दूं छोरो, गोद नाम में लिखवा दूं, मैं तो इतनी ही कर सकूं। भाई, ये तो ना, ये बालक मेरा है। हाँ, तो ये बात कही है ना, छोटनो तेरे गोद करवा दूंगा। इसा भाई भगवान सबनै देवै। देवर, इसी बात करण लाग रहा सै, नू बताइए, तू म्हारा घर परिवार का कोन्या, हैं? हाँ भाभी, मैं भी थारो ही हूँ। फिर क्यां खातर ये उल्टी बात सोच्या करै है, नू बता दे। हम तेरे बारे में किमे सोचांगे ना तो गलत ना सोचां, आई समझ में तेरे? अरे भाई, नू कहा करां, आंगलियां तै नू दूर कोनी हो, तू म्हारे तै दूर कड़ै हो था भाई, हम तेरे तै दूर कोनी। सही बात है भाई तेरी, लेकिन करां के, 24 घंटा यह दिमाग में टेंशन रहवै। भाई, ना राख्या कर चित पे, शरीर में और हर्जाना हो जा, किमे बीमारी लाग जाएगी। इन तेरी बुढ़िया है, सब दिन रो रो के बावली बनी रहे, सब दिन। उसनै समझाऊं कि मैं अपने आप नै समझाऊं? तो देवर, यही तो बात कहने लाग रहे हैं ना, अपने आप नै संभालेगा जिबे उसनै संभालेगा, नू बता नै। भाभी, सही बात तेरी, उसनै महसूस कोनी होने दूं मैं, लेकिन एकला हूं ना। तो फिर वही बात आ गई ना, एकला भीतर भीतर घुटेगा, कोई ना कोई बड़ी बीमारी बन जाए, तन्नै बेरा सै नै। इस तै आच्छा खुल के रो ले, एक बारी में सारी भड़ास काढ दे। आई समझ में तेरे? अरे, इब जे तेरे आंख्यां में आंसू देख लिए ना, तो नू देख लियो, रैपटा होगा सीधा। हाँ भाई, रोई कोई चीज उड़ै जाड़ी उल्टी आई सै के, चाहे कंधां टक्कर मार ले मेरे भाई, ना सारी हाण चित पर रखा करे, अपना इतना ही दिन का था। ठीक है भाई। नू बता, रोटी खाई तन्ने? हाँ, कड़े खावै था, मन्ने बेरा था इस बात का। तम बतलाओ, मैं रोटी घाल के ल्याऊं इस खातर, यो नू ना खावै। सारी हाण बस एक के बात सोची जागा, बेरा नी के चालै दिमाग में। दाम बैठ जाओ, ऊपर नै पैर करके भाई। इस बहू नै भी ना थोड़ा बहुत भी लक्षण कोन्या, बता। ये चुन्नी सारी नई सै, उरै ल्या ल्या के धर दी, खराब ना होवै सै ये। यो के गिर गया? कान का ही देख था। चल चाची। माए। हाँ बेटा। ले चाची, राम राम। उरे ले आई मैं। राम राम। उरे तो ले आइयो तो ठीक सै, ये चुन्नी भीतर धर दे नै, नई सै ये। ले। फिर तन्ने के जरूरत है काम करण की, मैं आपे देख लेंदी। थोड़ा बहुत काम था यो, कि मन्ने हाड़ टूट रहा मेरा, आई समझ में? कोई ना, तम बतला लियो इतने, चाय पाणी बनाऊं मैं। कोई बात ना। मंजू, हालत देखिए अपनी, के बणा राखी सै। नू ही रहेगी के सारी उम्र में, नू बता दे। जाणिया गेली जाया कोन्या जा, मरया कोन जाता। अर जे नू रोण तै, नू रहण तै, जे उल्टा आंदा हो तो ले हम भी तेरे बराबर हो जांगे। तेरी बात सही है बेबे, पर के करूं, मैं तो उठूं हूं जिद भी वो याद आवै, बैठूं जिद भी वो याद आवै। मुंह में टूक कोन चालदी, मन्ने वो खेलता दिखे है। फिर कै एक दिन नू रहेगी, नू बता दे, हैं? अपणा नुकसान करण लाग रही है और किम्मे कोन्या। अर एक बात देख, जो अपणा कोनी था, वो भगवान नै खोस लिया, अपणी आंख्यां आगे ना रह्या। अर फिर तू नू देखे नै, अपणा हिमांशु रह्या, वो भी तो तेरा ही सै। हिमांशु? हिमांशु तो सही। हाँ मंजू, अपणा हिमांशु, ये तो तेरा जेठ है ना, उसके रिश्ते की भी बात करण लाग रह्या है। है जो एक माँ की नेक चेक हो ना, वो तेरे तै करवाऊंगी। सारे रंग चाव पूरे करिए, तेरा ही बेटा सै वो। आए माँ। किसी बात करै बेबे? बेटा सै के? सूं ए बेटा मेरी चाची का मैं तो। हाँ। तू नू क्यूकर बोलण लाग रही, के हो गया? देख जीजी, मेरे तै या उम्मीद ना पालिए, मैं तो अपणे भाई का बेटा गोद लूंगी, इसनै ना लेंदी। तो कोई बात ना, उसनै गोद लेवै ले लिए, पर यो भी तो तेरा बेटा ही रहेगा। उस घर में ब्याहूंगी इसनै, देखिए तू, धूम धड़ाके तै सुथरी ढाळ, तेरा जी करै ना वो करिए। अर वा बहू इस घर में ना, तेरे घर में होगी, मेरी बहू ना कुहावै वा। तो मेरे घर में के करेगी बेबे? घर में तो तेरे में आओगी, मेरे घर में तो वो आओगी जो मैं गोद ल्यूंगी, अर वो ल्यूंगी मैं मेरे भाई का। चाची, ठीक सै, तू मामा का छोरा गोद ले लिए, वो भी तो अपणा ही है। और एक बताऊं, मैं तो नू कहूं, जे कदे भी कोई काम होणे नै, तो बेशक बता दिए, कोई दिक्कत वाली बात ना है। ना भाई, मन्ने थारे तै कोई काम कोनी। अर बेबे, मैं थारी चाल नै अच्छी तरह पछाणू हूँ। थारी सारी निगाह मेरी धन दौलत पे है। अर ये मैं होण कोन दूं नै। मंजू, के बोलण लाग रही है? बेरा भी सै तन्ने? हम और तेरे जमीन के पीछे पड़ेंगे के? माँ। म्हारे के कमी है? माँ। तो के माँ माँ करण लाग रही है? इसनै बोलण तै पहले शर्म ना आई थोड़ी बहुत? अरे हम तो इन्हें अपणा समझा रहे हैं, इनके भीतर लंबे के चालण लाग रहा है। साची बात का चिड़ाट लाग्या करै बेबे, जिस तरह तेरै लाग्या सै। जै या साची बात ना होर नै, तो इतना छो ना होर तन्नै। क्यूकर सिर ना आई है तू? क्यों? पहली इतना दिमाग में ये चीज सोच राखी थी, और जो सोच राखी थी, वो पूरी ना हुई। बात सुण मेरी, मेरा बेटा ना इतना भी फालतू कोन्या कि तेरे बरगी गेल नै मैं उड़ै छोड़ूं और खुद दुखी पाऊं। कोन्या चाहिए हमने, ना भेजती मैं तन्ने। तेरा जी करे ना, चाहे काले चोर के औलाद नै गोद ले, पर मेरे छोरे कानी देख भी ना लिए। और जल्दी आ उड़ै तै। देखणा सै, क्यों देखणा हमने? ना देखे। मैं तो ना देखदी। चल। तमे बाहर कहाँ हांडण लाग रहे सो? माँ। के माँ, तेवर देखे इसके? अरे हम इनके दुख सुख सारी चीजां में आगे रहण लाग रहे। या ही तो बात सै, इनका दुख सै। एक बात बता दूं तन्ने? अरे वो दुखे बोलण लाग रहा है, कदे भी धमकाया नहीं करते, घरां आया अतिथि हो है। तेरी माँ के जो सिर में धोले आ रहे ना, वो घाम में ना आ रहे। आई समझ में? सारी समझू हूँ। या जो कुछ भी बोलण लाग रही थी ना, दुख में नहीं, या बस और ढाळ बोले थी, वो मैं समझू। तै बाळक, तन्ने ना बेरा, अर कान खोल के सुण ले, आज के बाद में जो उस कानी चल्या भी गया है ना, तो मेरे तै बुरा ना जाणिए कोई। चल। खेत में पाणी भी लगाणा सै, वा खड़ी खेती सूख गई सै। मजदूर करके आयो मैं, ये आप लगा देगा। सारा काम मजदूरी तै ही करवाओगे के? किमे थोड़ा बहुत थम भी कर लिया करो, मैं भी चाल पड़्या करूंगी खेत में। ड्यूटी को कितना काम हो जाए, सागे ड्यूटी, सागे खेती, इतने इतने काम की हिम्मत कोन रह रही यार। आ मेरी बात सुणे, उस छोरे नै आड़े एडमिशन करवा दे आपी। कोई ना, थामने जिस तरह ठीक लागे ना, उस तरह कर ल्यो। अर मैं न्यू कहूँ थी, यो पाणी औरां नै ना द्यो ना, ट्यूबवेल का जमा खारा पाणी हो जाएगा। बात तो ये ठीक सै, देखो घणो गेल पड़ गया था, न्यू भी फसल खराब होवे, न्यू पड़ोसी नाटी मिल जाएगी। ठीक बात सै, पड़ोसी नै पड़ोसी बेरा कोनी कड़े काम आ जाया करे है। या ही तो बात है। अर करण न्यू कहवै था अक भाई का एडमिशन करवाणा सै, वो उड़ै ही करवाण की कहवै था। उड़ै ही? हाँ। एडमिशन तो आड़े करवा दे यार। देख, वो कहवै है ना, तो गलत ना कहंदा। के बेरा उरै छोरे का जी लागे ना लागे। न्यू थी, आपणे भी घर में ताम हांडा खेल रहा, अपन दिखे जाए, तो आपणा भी जी लागे रहा। बटेऊ, आड़े खेलैगा वो। उड़ै तै न्यू पढ़ लिख के बड़ा अफसर बन के आवैगा, अपणा ही फायदा है। सही बात सै। करके थारा ही नाम रोशन करेगा। बात सही है जी आपकी। तो मेरे कहने का मतलब ये है तो बालक घर में हो ना, तो बिलम लागी रहे। बालक तो जी घर में हो जी ना हो, लेकिन बालक कामयाब हो। कामयाब तो भाई। सही बात है। थाम नौकरी लाग रहे हो, हैं, बढ़िया तनख्वाह ल्यो हो, सारे काम बढ़िया है। इब हम हाँ, गाड़ी चलांदे हांडां हाँ, कदे तो हरियाणे, कदे रोहतक, कदे दिल्ली। बात तो सही है जी आपकी। ठीक है साली। तम भी गलत ना कहंदे, थारी बात भी सही है। फेर अपणी जगह पर यो भी ठीक ए बोलण लाग रहा है। बालक कामयाब ना होंगे तो इसका के बने अपणे? सही बात है। चलो ले, ये कि अपणे खातिर गलत थोड़ी करेगा। अरे बेबे, अपणी वहाँ जो टिब्बा आली जमीन है ना, 2.5 किल्ले पड़े हैं, हाँ, हाँ। बुआण में काम आंदी कोनी। हाँ। बढ़िया काम लेके आया हूँ। फार्म बनेगा उड़ै, सरकारी फार्म बन जाएगा। और उसका किराया न्यू मान लो महीना का लाख 1.5 लाख रुपये किराया आवैगा। लाख 1.5 लाख? हाँ बेबे। किसा फार्म है जी, क्यों खामखा चक्कर में पड़ा? ठीक है, मालिक नै सुथरी नौकरी दे राखी है, अपणा सही काम चल रहा है। न्यू बताओ भाई, इसका तो मोटा दिमाग सै, यो तो किमे बात नै सल्ला घलणे कोनी देंदा। लाख 1.5 लाख रुपया के थोड़ा हो सके, किराए का इतना आ जाएगा, तो जमीन उड़ै रहेगी। अरे, यो इस गांव का लंबरदार रणधीर है। हाँ। रुपये ले हांडै है, कुकर न कुकर फार्म मन्नै मिल ज्या और मेरे खेत में बन ज्या। और यो तो न्यू मानो अपणा रिश्तेदार है के, और उसने बात करवाई है, कल अपणी छोरी के किल्ले आवैं, उसमें करवावां, छोरी का सहारा लगावां थोड़ा। हाँ। देख, मेरे भाई के जाण पिछाण का सै वो। सुब्बे नहीं है के बेबे, तू के जानती कोनी सुब्बे काका? जाणू सूं भाई, खूब सुथरी ढाल। और मैं न्यू कहूँ, इसकी बात तो इसी है सै भाई, तू बात कर ले उसतै, तेरी बात मानना भी सै वो। ये चीज है तो बात कर राखी है बेबे, हैं? ले, एक बार बटेऊ साइन कर देगा। साली, ये चीज पहले हम दिमाग कोनी लगावे। किसी बात करण लाग रहा, मेरे भाई पे भरोसा कोना के तमनै? अरे, वा बात छोड़ बेबे तू, फैल होगी, जमीन तो खाऊं कोनी, जमीन तो अपणी आड़े है। और के? और के मैं जमीन के ऊपर लगाऊंगी, वो भी अपणा आड़े है। बस। और मेरे पे विश्वास कोनी के जीजा तन्नै? विश्वास तो है, लेकिन देख, आज ताईं है ना मेरे भाई नै कोई गलत ना करया, कालजा काढ़ के थारा आगे धरया सै, और इब भी थारा ही भला की सोचण लाग रहा है। किराया का किराया होगा, जमीन अपणी रहेगी घर में। एक बात बताओ नै, इतने दिन हो गए थमनै नौकरी करत्या नै, के जोड़ लिया और के बना लिया थमनै? वो एक पुराणा मसूर का बनाया होड़ा घर सै यो। दो आने कमाण का मौका मिल्या है, और मेरी तो जमीन कोनी जी आड़ै। ना भाई, सोचण की जरूरत ना सै। ले साइन कर। लो। कर दे साइड। या टाइप मैं आप करवा दूंगा। घर नै आई लक्ष्मी नै कोनी ठुकराया करे सैं। देख ले स्याणी, सोच ले। हाय, इस बात में सोचणा के हो था? बावला ही रह गया। बाकी मैं जी घाटे मांगा। अच्छे काम हाँ, में ना बरतणे ना, तो वो मन्नै दे दियो, मैं बरत लूंगी। 1.5 लाख क्या ना कम सै। दिक्कत ना मानै बेबे, मैं करवा दूं काम यो। और वा बात सै का तो पहले ही करवाया हूँ, कदे कोई टांग हाँ भाई, और के। ये ठार ले हटना है। बूझा था मेरे तो वो। मार लिया ना, बेरा पट गया ना, तो सब तै पहली वो पहुंचेंगे। अंकित बूझा था उड़ै, ऑफिस में उड़ै हांडै, ये भी के बेरा पट रहा हो। देख ले। तो ऊपरे ऊपर मेरे तो बूझता हांडा था, कित हांडो मामा, कित हांडो, मैं हांडूं कित, मैं तो भाई हूँ, अरे हम जाणे पिछाण मारे। ठीक। ठीक सै बेबे। स्याणे तेज सैं वे। मैं जाऊँ हूँ, करवा आऊँ यो काम। ठीक है भाई, करवा आ। एक बात बताऊँ मैं तन्नै? हाँ। बाकी मन्नै या बात सही कोनी लागी, मेरी आत्मा कोनी लागी सही। क्यों सही ना लागी? इन डांगरां का भी के कर ले, सारा गोबर काट के धर दे हैं। अरे क्यों फावड़ा तेरे तै लंबा नहीं लिया गया, दो आंगल का टुंडका सा लिया के धर दिया। तू बनवा लिए जब आड़े। मैं के बनवा लियो, बने बनाए आवे ये तो। बना बना चाहिए सब किमे तन्नै। फिर इतना छो में क्यां तै आवे है, हैं? मन्नै इसा के कर दिया? काम में तेरा छो तेरा ही हो रहा है, मेरा तो कोन्या हो रहा। मैं तो अपना काम लाग रही हूँ, कोई बात करनी हो नी वे करनी चाहिए। के बात करनी चाहिए? करनी तो के है, मन्नै क्यों थे वो मामा सारी हाण उरै पड़्या रहे है, अच्छी बात तो कोनी है। चाची और नहीं, सब दिन उसने पूछे ज्यादा, अपनी तो पूछे कोनी करदे। हम आ ये बात है। उरे बातां मारण खातर भेजे थे, काम करण भेजे थे? ना बणै तो मेरे तै कह देंदे। क्यां तै भी माँ, क्यां तै कोनी बणै? और मामे का के जिक्र चल रहा था? मामा का तो जिक्र यो है, सारी हाण चौधर जिमाए जे, खेती भी आप करे, हम के मर गए, लोगां में सारे तक तक बात चालण लाग रही है। बेटा, बात तो चालै है, पर नू कह्या करै है, घर का सिक्का खोटा हो ना, तो दूसरे ने दोष ना दिया करै। काम तो सारे अपणे घर क्यां के सैं, बता। फिर माँ, मैं तने कह्या करदी नहीं। बात क्यों हो रही माँ? हम अपणा काम पे लग रहा, ड्यूटी पे चले जा, अड़े हो के रहा घर में? होणा के था बेटा, तने बेरा ही सै। हो देख ले, छोरणे किसा के काम करण लाग रहे हैं, सारा किमे अपणा भाई तै सौंप दिया। बस मैं तो उसे दिन सब किमे रिश्ता खत्म भाई तै क्यूकर सौंप दिया? इसने कोनी बेरा, देखिए माँ। दीवे तले अंधेरा। सारी रात तो रामायण देखी, सवेरे उठ के नू पूछा, सीता किसका बाप था, वो काम इसने कर दिया। अरे एक और देख माँ, ताऊ सतबीर तो और मामा के और कोई है जबे? और तो कोई कोन्या, पर वो जिस हिसाब तै जतावण लाग रहा ना, देखिए, गिणे दिनां में नू बता दूंगी, सारा किमे अपणा नाम ना करवा ले तो। माँ। मेरी मानदे तो हाथ कोन्या। अरे एक बात और देख माँ, 2 किल्ला मुर्गा फार्म बणा दिया, और ताऊ सतबीर जिसके गेल्या बणदी भी कोनी, उसने ठेका जमीन देण लाग रहे है, यो कौन सा मतलब होया? इतनी हिम्मत होगी मामा की, ताऊ सतबीर तै जमीन दे दी, जिसके गेल्या बणती भी कोन्या। माँ, बाबू तै बूझी भी कोनी, अर तू के करे थी? जे तेरे बाबू तै किमे ना पूछदे तो माँ के कर लेगी? माँ ने तो सारी बातां का बेरा है। और सुन मेरी बात, अगलां की जमीन, अगलां ने के करणा है के नहीं, अपणे बीच में पड़ण की जरूरत ना है। जिब ठोकर लागेगी ना, जिब अपणे आप समझ जाएंगे। क्यां तै भी माँ, पूछण का फर्ज बणै है, नहीं तो जमा गाम में बेइज्जती हो जाएगी अपणी। फर्ज बणै है, पर उस फर्ज ने समझदे तो कोन्या ना, तन्ने बेरा कोन्या। हिमांशु ने गोद लेण की बात करी, जब कुकर आडे आडे बोल बोले थी। फिर मन्ने बेरा तो सारी बातां का था। उसके सुणोगे, काका तै ही बूझ रहे हो, के बात हो रही है? पूछ राखी है, काका भी बुलार में कोन्या। माँ। अपणी बहू की बोली बोलै सै। काका तो बोलता ही कोनी, गुलाम बणा रखे है, काकी की चालै सारी। बात करूँ भाई। बेटा देख, घणे ऊंची आवाज में बात करण की जरूरत ना है, आराम तै बूझ लिए के बात सै अर के ना है, ठीक है? जा। ठीक है माँ, बात कर। तू भी यो काम समटाओगी कि मन्ने करना पड़ेगा? माँ, थारे ती मैं जद न्यू कह्या करदी, भी ना बोलो इसके गेल्या, ना जाओ, जद तो बोले बिचारी है, थोड़ी घणी देर जाया कर। आगी समझ में भी थारे? बात बता, कोई कुआ खोदां हां आपां, तो आपां ने पहला बेरा हो ओड़ै पाणी खारा निकलेगा कि मीठा। बस, आपां ने बेरा लग गया। मैं तो उसे दिन तै जयराम जी की कर दी थी। खैर, तू चिंता ना करे, ऊपर आला देखण लाग रहा, सब किमे ठीक होगा। ये हटा दे साइड में, मैं डांगर खोल के ल्याऊं। फिर थारे तो कोनी समझ में आवे, कितना ही कह लियो जी मैं। माँ बेटे दोनों आडी बात करेगी। तांसली और लियाऊं, घाल के गेर दूंगी। करण। हाँ। एक बात बता। बैंक में गए थे। उड़ै चेक लाग रही है, अर साइन भी तेरे हो रहे। साइन मेरे हो रहे हैं, तो मैं कढ़वा के ल्याया हूँ। के बात, बेबे कही थी के तन्ने? बेबे ना कही, यो घर संभाल रहा, इसमें खर्चा कोनी होंदा के? अर खेत में खर्चा कोनी होंदा के? बाड़ करवाई है, हमने तो 24 घंटे टोकण की बाड़ पड़ रही है। तो जाके देखोगे खेत में के हो रहा, के ना हो रहा है। मन्ने कह दिया, मैं कढ़वा ल्या दूं। अरे। थारे तै कह कह थक लिया मैं। आदमी ने बेरो भी होना चाहिए, बूझनी भी चाहिए, जीजा मैं कढ़वा के ल्याऊं, पैसा मन्ने चाहिए, हाँ ना। आदमी ने बेरा होना चाहिए, खेत में के चाल रहा है, आदमी ने बेरा होना चाहिए, घर में के चाल रहा है। थामने किसे टेंशन ही कोनी, अपनी हवा में रहने लाग रहे हो। किमे काम धाम देख्या करो घर में। अबे काम धाम में तो संभालां, किसी के संभालो, के संभालो हो, किमे ना संभालते। तो कौन संभाला भाई? के बात हो? मैं संभालने लाग रहा हूँ, मैं हिसाब लेने लाग रहा है। हिसाब तो ठीक लेऊं, बैंक में चेक लगा रखे, मन्ने बेरो कोनी, तन्ने बेरो है के? चेक लगा रखे हैं? हाँ, और साइन भी इसका हो रही, पैसा भी कढ़वाया है, मन्ने बेरो कोनी। तो भाई, नू किस तरह है? अच्छा, एक बात बता, 10 लाख की किसी बाड़ होने लगी? 10 लाख? हाँ, 10 लाख है। भाई, अरे, ये क्या करने लग रहा है तू? थमने क्या है, बेरा है के? अरे थाम तो छोरा जो थारा था ए कोनी, उसका गम में इतने डूब रहे हो, अपना काम देखते ना, धाम देखते ना, हैं? सारा तो मैं देखण लाग रहा हूँ। हाँ, तू नू किस तरह की बात करण लाग रहा भाई? सही करण लाग रहा हूँ मैं, जो करण लाग रहा हूँ। मेरी सुन, देख, तू भी तो काम संभाल, ठीक है? कितना महीना हो गया वो घर ना छोड़ी। हाँ, ठीक है भाई। हाँ, वो छोरा ने आड़े छोड़ जा, अब मैं आप पढ़ा ल्यांगा, लिखा ल्यांगा, वो हमारी जिम्मेवारी है। हाँ, घर संभाल भाई, जा, हम अपना खेती ने भी आपे संभाल लेंगे। और के कुछ करणा है, हम अपणा आप देख लेंगे। और 10 लाख में तो किमें बच्या ना, वो तेरे जीजे नै दे दे भाई। अच्छा, घर संभाल लूं के? सही कहूँ भाई, मैं के गलत थोड़ी कहूँ तन्नै। हाँ भाई, 10-10 लाख। अरे तो घरे संभाल रहा हूँ मैं, यो मेरा घर सै, अरे किल्ले मेरे हैं। घर संभालो थाम अपणा, जित हो मिल जा तो ठीक, ना तो भतेरे आश्रम है, उनमें जाके पड़ जाओ। कहने किसी बावली बात करे है? के बात? सही। मेरो घर है, मेरा किला है, किला मेरे नाम, घर मेरे नाम है। हाँ, तेरे नाम थे, याद कोनी साइन, याद कोनी के साइन? किस चीज का साइन था? कोरा कागज पर लिए थे, उस पर जो मर्जी मैं लिखवाऊं। अरे तू नौकरी लाग रहा है, तन्नै नू भी कोनी बेरा के कोरा कागज पर ना करवाया करे साइन, ना करया करे। अरे तू भाई सै कसाई सै? क्या कॉलर ना पकड़े, कॉलर ना पकड़े ना। करण, के कर रही हो? अरे तू भाण पर ठा दिए तै। तू तो मेरी लाडली भाण है यार, मैं इसतै बहुत प्यार करूं। यो प्यार को नतीजो हो गया, भाण पे ठा दिए तै। किमें तो सोचे। मेरे खातर तो या उसे दिन मर गई थी जिस दिन, अरे मैं भूखा मरण लाग रहा था और थाम राज रजण लाग रहे थे, थारे घर ना आया था। आया दिन याद तेरै? अरे मैं एक एक पीसे नै तरसण लाग रहा था और तू किस मुंह तै तन्नै बेबे कहूं? तू रुपये में खेलण लाग रही थी। अपणा भाई कोनी दिख्या तन्नै जब तन्नै अपणा घरआळा दिख्या। भाई, मन्नै कोई गलत ना करया था, बस न्यू तो कही थी अक घर में मोटी आदमी वो सै। न्यू करो, राजी खुशी चाहो ना, इस घर तै लिकड़ जाओ, यो घर है मेरा, और वह खेत सैं मेरे। यो घर म्हारो है। थारा हो लिया था जब था, इब यो मेरा है। अरे, अरे सांप नै दूध प्याओ ना, तो वो भी दया रहम कर जाया करे। तू किसा भाई है, जल्लाद है, जल्लाद है। हाँ, सूं जल्लाद मैं, पर थामनै उस टाइम मैं ना दिख्या ना, तो आज मन्नै थाम कोनी दिखते। मंजू, मैं तन्नै कही थी ना, तै मेरी मानी कोनी। कने स्याणे आदमी सही कही थी, घर में साळो, पछीत में आळो, अच्छे कोनी होवे। आओ आज अन साबित करके दिखा दियो। एक बात बताऊं, ये रंडी रोणे हैं ना, भाई। बाहर जाकर रो। ठीक कहवै। अरे मेरे घर में ये फालतू बात नहीं। रंडी रोणा तो मैं सुण्या ही कोनी। घर यो मेरा सै, तेरा ना सै। जाणा तन्नै पड़ेगा, हम ना जावां आड़े तै। धक्के मार के भेजूं, राजी खुशी लिकड़ जाओगी? हाँ? है कोनी, ये सारा बिघन तैं करवाया तैं। तू मेरी मान जा, तो आज ये दिन कोनी देखणा पड़े। मेरो भाई, मेरो भाई, यो हो गया तेरो भाई। अरे यो लेक्चर अपणा बाहर जाके दे ले। लिकड़ जा आड़े तै, या बता दी मन्नै। ठीक है। ना, आड़े मरोगे, आड़े थारी तेरहमी कर दूं के आज? अरे कदे ना मारे, कदे ना मारे तू। भाई। लिकड़ जा आड़े तै। ना, लिकड़ कुछ करवा लोगे। या बता दी मन्नै। किमें हाथ में कोनी रही बे। भाई, भाई लागी रै। लिकड़ जा, यो रास्ता है। नाप ले आड़े तै। ठीक हो गया काम, बढ़िया काम करवा दियो। छोड़, हाथ पकड़े ही। लिकड़ जाओ, मेरे मुंह कानी के देखो हो? भतेरे दिन टूक खुआ लिए थारे तै। अच्छा ना करया तन्नै, तू कदे सुखी नहीं पावैगा नै। इस जन्म में सुखी रहूंगा नै। हाँ, तेरे सराप अगले जन्म में लाग जाएंगे। इस जन्म में सुख रहूंगा नै, सही रहूंगा नै। इसे जन्म में दुखी पावैगा। तू घिसड़ घिसड़ के मरेगा भाई। मैं भी मर जाऊंगा। एक बात तो ये, थाम लिकड़ जाओ बस। यो दुख पावैगो ना, जिद पावैगो, फिलहाल अपनी सोच ही पे। तैं दुखी मन्नै कर दिया, खुद दुखी होगी। अगन हो रही बे। लिकड़ जाओ, लिकड़ जाओ, के मुंह कानी देखो हो? आए हैं घर आळे, खेत आळे, दिमाग अपसेट कर दिया। बता, कड़े जोगा कोनी रह्या। भाई है, उस कानी जाण जोगा भी कोनी। आपां भी जावां तो के मुंह लेके जावां? मन्नै के बेरा था अक यो सांप हमनै डसैगा। बेरो कोनी थो, ये बेरो पाटी के नै। बाबू, सही बरस गया राम तो। और ठीक सै रे, फुहारा सही चलण लाग गया। और ये सही चलण लाग गया, थोड़ा तो बसता है, देखिए, ऊपर खड्डे भर जा पानी के। भाई, भाण नै किस तरह दुख कर यही तो मैं सोची थी। काका काकी हैं दो। लेकिन यार न्यू क्यूकर? की देख। मंजू। काका। के बात है, क्यां तै रोण लाग रही है? के बात है? बलवान। वही के सारो सब बात सब बता। क्या, के बात होगी? काका, बात क्या हुई है? बात बता, के हुई है? राकेश न्यू रोण लाग रहा बालकां की ढाल, के बात है? बात के बेबे, हम तो जमा लुट गए। ये पहले से बुझाण लाग रहे बात। वो तो पहले ही बेरा था मन्ने, वो है यार दुश्मन है। भाई। करण के? बात बताऊं के? हाँ। भाई, हमने नहीं बेरा थो कि म्हारे सागे यो भी दुख हो जागो। वो घर में एक नाग और पाल राख्यो, वो भी आज हमने डस गयो। भाई, बात सवा बता मन्ने, ताकि साफ साफ के बात सै, बात कौन डस गया? बात न्यू भाई। या बात है भाई, बता मी, कड़े गए को रे? चलो, अपने घर ही चलो। चल, चल बढ़िया। आ जाओ। हेलो, अरे भागवान, फोन क्यां तै काटण लाग रही है? यो सामान घलवा के पटदणे आड़े लिया, जो तन्ने कही थी वो काम दिया मन्ने कर। टेंशन ना ले तू किसे बात की। किसका सामान मंगवाओ सै? सामान? हाँ। मालिका का। मालिक कौन हो गया? मालिक मैं। तू मालिक कड़े तै हो गया? मेरा बाप का खेवट नाम सै। धरती सारी खेवट मेरे बाप का नाम सै, कोई म्हारे नाम कोनी हुई सै। अर मालिक तू हो गया। क्यों तेरी जात देना एक आध पर्चे बनवा बनवा के तहसील में? अर ने बुलाण खातर। बुलाण खातर ना है। जमीन मेरा नाम हो रही है। हाँ, मेरा नुए धोळा कोनी यार, जमीन तेरा नाम हो रही, मैं सारा भेद पाड़दा रहूं सूं। अच्छा, हम क्या तरह के? के बात है? बड़े बेशरम हो। क्यां तै? हमने शर्म आनी चाहिए। जबान संभाल के बात करे। अरे मैं हाँ, तू बोलने की जरूरत नहीं है। तेरे तो बातें ना करता। कौन करता बात? के है? शर्म तन्ने आनी चाहिए, के हमने आनी चाहिए? फिर बेइज्जती करवाओगे के? फिर बेइज्जती करवाओगे के? फिर धक्के मार के काढूं? तेरी होगी बे। के बात है? अच्छा, परिवार मिल गया तो तू मेरे ऊपर हाथ उठा। हाँ, तो तू बिगड़ेगा ही। ते तेरी जात हाथी दे ली, को दिन पड़्या था। हम न्यू सोचा ले ठीक सै भाई। मेरा भाई है ना, इबे मन्ने बताई है, मैं कदे भी जमीन जायदाद को जिक्र कोनी कर्यो, सब मेरे भाई पे छोड़ राखी थी। अब तार दिन पटवारी मेरे धोरै आवै सै, गिरदावरी मैं करवाऊं सारी जमीन की। तन्ने तो अपना रंग दिखा दिया ना, किसा सै। बेटा जी, हाँ, ठीक रह गया। दिखा दिया मैंने तो जिसा था मैं। जिसा था ना उसा रंग दिखा दिया मैंने। बेटा जी, रंग दिखा दिया ना, तो न्यू करो, नौ दो ग्यारह हो जाओ। हाँ, खींच जाए। इससे पहला हम पुलिस बुलावां अर जेल में उड़ै पाँव पिटेगा। पुलिस तो थाम कोनी, पुलिस तो मैं बुलाऊंगा। कोई ना, तेरे पे जो बुला ले, पुलिस बुला ले, किमे बुला ले, गादड़ पर्चे झूठे लिखवा रखे। तेरे पे किमे हो तो सै कोनी। ये मर्दा न्यू ये तड़ी हमारा हाथ। हम कुछ ना कर सकते मेरे। हैं, अर इबकाल तो ना दाऊ लिकाड़े थे, इबकाल पुलिस से थामने इस घर तै लिकाड़े। कोई बात नहीं, पुलिस बुला ले तू जा। तू लेकर आ। किसे ने बुलाओ, पुलिस तेरा घर की पुलिस है, घर का तेरा काम सै। न्यू बात करने लग। अक्कल मारता फिर ऐसे लोगां की। वो तो भगा रहा पुलिस वाला ने। इसकी गलती कोनी, गलती तो हमारी है कि हम इसके बहकाव में आ गया, अर थारी कोनी मानी। हाँ ताऊ जी, घर परिवार तै पाट के कदे सुखी ना होया करे। अर न्यू कहा करे, भाई तो भाई ही हो है, अर भाई तै भी ये लुगाई ही पड़वावे। स्याणा, मेरी गलती होगी। ये बड्डे हैं, स्याणे हैं, समझदार हैं, आप इन्हें कुछ अच्छी राय देवो थे, गलत ना देवो थे ना। अपना भाई का घर खराब करके ये कित जावें। देख, आज इनने आप ही बचा लिए, अर मेरे सागी भाई ने के करे अपने गेली। कोई किसे का ना हो है, अर न्यू कहा करे, घर के मारे अर छाया में घेरे। कोई बात नहीं, देख, बालक सो तम, थारे पे गलती ना होगी तो के हम स्याणे सोते गलती करांगे? हाँ। बस टाइम रहता सब किमे ठीक हो गया ना, वो ही बहुत सै। हाँ भाई बलवान। ए बोड़िया, मैं तो न्यू कोनी कही, मगर बहू न्यू सोचे कि मेरा भाई सुहावै कोनी इसने। भाई अगर तू कहेगो ना, हम तेरी मानांगा। हाँ ताऊ जी, तम बड्डे हो घर में।